काय करत हस दाई? बइठे गा। बइठे हस। वो आज तो तोर ऑर्डर अवइया रहिस वो। आ गे गा। आ गे? हाँ। का मंगवाए रहे? वो ये। खोल के देखाबे? हाँ, खोल के देखाहूँ। कतना वाले? 50। हाँ, हाँ। 50 रुपया वाले। 50 वाले? हाँ। ले देखा भैया, का का लाए हो हमू मन ला, खोल के जनता मन देखही। हाँ। ऊपर करके खोल। ऊपर, ऊपर उठा के। हाँ, हाँ, ऊपर उठा खोल। त अभी देखत हव, इंखर जो है ऑनलाइन के ऑर्डर मंगाए हे, ओला अभी शिवा हे जो अनबॉक्सिंग करत हे। अउ ओमा का हे देखव आप मन भी, दाई बर सस्ता आइटम मंगवाए हन। ओती देखा। तो संगवारी हो, आज अभी मैं अनबॉक्सिंग करत हूँ। दाई ल दे दे। देखाव, हाथ में देखा ले। तो देख सकते हो गाइस। देखा दाई। अही ल मंगवाए हस वो? हाँ, हाँ। अही ल मंगवाए हस? हाँ। त एला तैं काय करबे दाई? लगाबो गा। लगाबे? हाँ। हाँ, बढ़िया थे भैया, लगा ना। का का इही कोती लागे देखा। ये ले ना। ये विटामिन सी फेस वॉश हे दाई। हाँ। अही ल मंगवाए हवो। हाँ। हाँ, चल बढ़िया भैया, फेस वॉश करा। त ये तोरे बर हे के अउ बाकी लइका मन बर हे दाई? लइको मन लगा दिही गा। हाँ। वही मन थोड़े लगा है, लइको मन लगा है। बढ़िया थे। अउ ओला देखा, वो का वाली? ये देख ले। अच्छा, ये नीम फेस वॉश हे, एलोवेरा नीम तुलसी फेस वॉश। चल बढ़िया हे। अच्छा, त कतका पड़िस दाई ये हा? कतका पड़िस दाई ये दुनों हा? 70 रुपया गा। 70 रुपया पड़िस हे? हाँ। चल बढ़िया भैया, बढ़िया ऑनलाइन म तुमन शॉपिंग करे ल सीख गेव दाई। ले जतका ये जो आप मन ला भी ऑफर म चाहिए क्रीम मन, त एखर लिंक मैं डिस्क्रिप्शन म दे रहा हूँ, आप मन भी ले लहा ये फेस वॉश, जो कि ऑफर म बहुत ही सस्ता मिले हवय। अउ कंटिन्यू डेली उपयोग करे बर ये फेस वॉश अच्छा हे। ये नीम एलोवेरा अउ ये विटामिन सी फेस वॉश। ये चल ठीक हे, अब दाई के तो ऑनलाइन के शॉपिंग ला देख डरे, त दाई भैया मन ला, दर्शक मन ला अउ तैं कुछ कहिबे? का कही हम? अब बता तैं का कहिबे, वीडियो लाइक करे ल कहि दे, चैनल ला सब्सक्राइब करे ल कहि दे। वो सब्सक्राइब कर दे। वीडियो लाइक करे, हाँ। लाइक कर दे, सब्सक्राइब कर दे। अउ वीडियो सब्सक्राइब करे, हाँ। दाई ल कहे ल नहीं आते, ओखर सेती कहत हँव, वीडियो लाइक करहा, चैनल ला सब्सक्राइब करहा। ये शिवा जो है, उटपुटांग काम करत हे, एखर काम हे अइसना रहिथे। बाय बाय। त आज के वीडियो बस अतके रहिस हे, ऑनलाइन के दाई शॉपिंग देखा देन। अब मिलथन नवा वीडियो म। तब तक के लिए बाय बाय।